मैं बोल रहा सी अच्छे की बोल सी मैं कुछ ज़्यादा ही हो गया बोल पे सी हार के फिर वीडियो च बोलना हार के दो बार बोल पे तुझे हाँ हाँ मैं हार गया बस खुश मैं हार गया चल ठीक है मैं हार गया बस हार गए जब पापा डोडो करके हार के पापा दो बार बोल पे एक बार बाहर एक बार अंदर डोडो आगे मैं हार गया कोई चक्कर नहीं ऐसे चलो नीचे बैठ गल करते हैं आप गाइस ये साडी सोसाइटी का क्लब हाउस ही है बाहर नहीं आए अभी कितने तुम टेबल वेख के देखोगे कि साढ़े लिए कुछ खाण को आऊगा बट साढ़े लिए कुछ खाण को नहीं आऊगा ये जस्ट टेबल ही रखे कि आके तुम बैठ के चिल कर सकते हैं तो जिम है एक साइड पूल हाउस आ पूल वगैरह खेलते हैं ना वो तो रश सीगा अज तां असीं गए नहीं बाकी नाल साडा साइलेंट व्लॉग चल रहा सीगा नाल जब भी है ओए मैं तो विच बोली भी मैं कि मतलब मैं होया सी चांस कि हाँ मैं विच बोल सकती सी मैंने क्या बुलाना सी इन्हों मैं फिर विच नहीं बोली पर ये दो बारी बोल पे हाँ मैं बोल गया वैसे ये काफ़ी डेयरिंग है काफ़ी डेयरिंग पर्सन है अच पता लगा मैंने जमन पूरी मस्ती कर रहा है की जानना तू पुत फैन एक चल रहा बहुत है सारे नहीं ऑन करने की होने लग चुका ठंड लगन आ जाएगी एसी चली ਜਾਂਦਾ है कूलिंग ज्यादा है थोड़ा अगर कहनी या यू आर राइट मम्मा गाइस हाउ आर यू ਜਦੋਂ ਕਿਤੇ ਆਉਣਾ ਜਾਣਾ ਜਦੋਂ ਕੁਝ ਚਾਹੀਦਾ ਉਦੋਂ ਪਾਪਾ ਉਧਰ 24 ਘੰਟੇ ਮਮਾ देखो देख फैन की ना करे नहीं कैमरा नहीं पापा दी बनाओ हिलाना नहीं कैमरा तू है ना पकड़ो
पापा ने बोलो हेलो। जमन शूट कर हेलो जी वेलकम बैक टू अवर चैनल जिसका नेम है मैं आपको लगे सॉरी बना ओ फिर गाइस मेरा ये कोई रोल नहीं है जमन सेट ना दवे जमन बहुत महंगा है पुत्र बहुत महंगा है जमन ने तो मेरी बनाना पापा दी बनाया है हाँ ओके सो गाइस ਅਸੀਂ ਨਵਾਂ ਕੈਮਰਾਮੈਨ ਹਾਇਰ ਕੀਤਾ ਜਿਹਦਾ ਨਾਮ ਹੈ ਉਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸੱਲੀ ਕਿੱਧਰ ਜਾ ਰਿਹਾ ਇਧਰ ਫੇਸ ਪਾਪਾ ਦਾ ਫੇਸ फेस दिखाओ हां ਜਮਨ ਪਾਪਾ ਦਾ ਫੇਸ वेरी गुड ਫੇਸ ਆ ਰਿਹਾ ਆਹ ਮੇਰਾ ਥੋਬੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਦਾਂ ਲੱਗਾ ਸਾਡਾ ਸਾਇਲੈਂਟ ਵਲੌਗ ਮੈਨੂੰ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਿਓ ਥੱਲੇ ਤੇ ਜੇਕਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗਾ ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਦਾਂ ਦਾ ਕੁਝ ਹੋਰ ਨਵਾਂ ਟਰਾਈ ਕਰਾਂਗੇ ਐਂਡ ਬਾਕੀ ਠੀਕ ਹੈ ਬਾਕੀ ਪ੍ਰੈਂਕ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਰਹਿਣਾ ਦਿਲ ਤੇ ਮੇਰੇ ਦਿਮਾਗ 'ਚ 2-3 ਆਈਡੀਆਜ਼ ਹੋਰ ਹੈਗੇ ਆ ਪਰ ਦੱਸਣੇ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਣਾ ਠੀਕ ਹੈ ਚਲੋ ਜਮਨ ਬਾਏ ਜਲਦੀ ਆ ਜਮਨ ਥੱਲੇ ਵੇਖ ਕੇ ਓਕੇ ਮੰਮਾ ਨੇ ਵੀ ਜਾਣਾ ਘਰ ਬੋ ਤੂੰ ਮੰਮਾ ਨੇ ਕਿਹੜਾ ਇੱਥੇ ਰਹਿਣਾ बाय मम्मा ਹਨੇਰਾ ਕਾਫੀ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਸੋ ਗਾਇਜ਼ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਨੂੰ ਉਹ ਦੱਸ ਦਿਓ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਕਿਦਾਂ ਦੀ ਲੱਗੀ ਹੈ ਨਾ हाँ जी कमेंट करके जरूर दसो ਓਏ चुप ਜਬ ਮਿੱਧਿਆ ਜਾਣਾ ਸੀ ਹੁਣੇ ਤੋਂ ਮੇਰੇ ਅੱਗੇ ਆਈ ਜਾਂਦਾ ਐਵੇਂ ਸੋ ਗਾਇਜ਼ ਅਸੀਂ देखने में मगर बड़ी गोटी भी आ रही है ਇਹ ਤਾਂ ਉਹ ਪੁਰਾਣੀ ਉਹ ਕਿਹੜੀ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਜੂਗਾ ਫਿਰ ਉਹ ਕਿਹੜੀ ਫਿਲਮ ਸੀ ਉਹ ਹਾਂਜੀ ਕੀ ਅੰਗਰੇਜ਼ ਆਈ ਸੀਗੀ ਨਾ ਅੰਗਰੇਜ਼ ਫਿਲਮ 'ਚ ਹੁੰਦਾ ਸੀ ਨਾ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪੁਰਾਣੇ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਮਤਲਬ ਕਿ ਬੰਦੇ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਤੁਰਦੇ ਆ ਤੇ ਬੁੜੀਆਂ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦੀਆਂ ਸਾਡਾ ਵੀ ਕੁਝ ਇਹੀ ਹਿਸਾਬ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਤੁਰਦਾ ਤੇ ਦਿਲ ਤੇ ਮਗਰ ਹੁੰਦੀ ਅੱਛਾ ਚਲ ਆ ਜਾਓ ਗਾਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ ਹੁਣ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਆਪਣੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਿਓ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਨਾ ਹੋਗੇ ਬਾਏ ਟੇਕ ਕੇਅਰ ਸੀ ਯੂ ਹਾਈ ਵੀ ਅੱਗੇ ਤੁਰੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਅੱਛਾ ਚੱਲ ਤੁਸੀਂ ਵੀ ਬਾਏ ਕਰ ਦਿਓ ਕੋਈ ਨਾ ਬਾਏ ਬਾਏ